शेयर करियो, कमेंट करियो, सब्सक्राइब करियो बेबे। बस एक ही कहाणी सुणाऊँ बेबे के, बहुत बढ़िया बेबे। इतना ए सुणन आले ने पुन्न, इतना ए कहण आले ने बेबे बहुत पुन्न है। बस एक ही कहाणी का सुणो बेबे। एक राजा था बेबे, तीन राणी थी उसकै, अर बेबे उनकै औलाद कोई ना होई। तीनों राणियां का कोई सी कै भी। बेबे राजा नै पंडित बुला लिया, बड़ा स्याणा पंडित। उसतै पूछण लाग्या, पतरा दिखाया। पंडित नै देख्या पतरा, बोल्या कि तेरे तो भाग में राजा औलाद कोनी। फेर न्यू बोल्या कि इसका कोई उपाय तो होगा, कुछ इसका उपाय बता। बोल्या, सारा बस्याख नदी में नहाया कर, तेरे तै पहले कोई नहीं नहावेगा, सब तै पहले तू नहाइए। अर पूरा महीना हो जा, जब तनै कोई भी स्त्री जून में कोई भी जनावर मिलो, उस तै तनै शादी करणी है। अक ठीक है ले पंडित जी, ये मंजूर है तो भगवान नै, न्यू करूँगा। बे उन्नै संतरे बैठा दिया पहरेदार उड़ै। अक मेरे तै पहले कोई नहीं नहावेगा नदी में, सब तै पहले मैं नहाऊंगा। 4 बजे नहाऊं, 3 बजे, 5 बजे, कई किसे टेम नहाऊं। बेबे राजा इतने ऊपर बांदरी बैठे रहती पीपल पे, अर वा तो जब एक गोता मार जा, बे उनकी तो आँख मिचौणी हो जाए। जो से पहरेदार बैठे थे, उन्नै तो बेरा ही कोनी चालै। राजा नहाण जावै के मेरे तै तो पहले कोई नहा जा है, पाणी हाल्या पावै। अर बेबे फिर पूरा महीना, फिर दूसरा पहरेदार बैठा दिया, तू देखिए। बेबे उसका भी, उन्नै भी नहीं बेरा लग गया। पूरा महीना हो गया बेबे, पाणी हाल्या पावै। बांदरी तो नहा जावै, गोता मार अर अपणा ऊपर बैठ जाकै ना। पूरा महीना हो गया, राजा आया नहाण। संतरी बोल्या, महाराज, हमनै सजा दे चाहे मार चाहे कुछ, हमनै नहीं पता चाल्या कौण इसमें नहा के जावै है। उन्नै राजा नै वे ऊपर सीधी नजर पड़ गई, बांदरी बैठी। राजा बोल्या, बांदरी, तळै आ जा, मन्नै तेरे तै ब्याह करणा है। अक महाराज, तू तो राजा, मैं बांदरी, तेरा मेरा कित जोग मिलेगा? अक ना, तेरे तै ब्याह करणा है। अपणा तैयार ल्यावे बांदरी नै। संतरी अपणे मंदिर में चले गए, बांदरी खूब सजा दी, बढ़िया श्रृंगार कर दिया उसका, मंदिर में अपणा उनका ब्याह कर दिया, राजा का अर बांदरी का। घरां चले गए। राणियां नै देख्या के ये के बोल्या, देख बांदरी के सज धज री है, अर इन्नै राजा ल्याया, उसका भी न्यारा कमरा दे दिया। Our new बोल्या, राणियां, तो तमनै इसकी देखभाल कति सही करणी है, मन्नै इस तै शादी कर ली। अक महाराज, यू के करया? उनका तो छो उठ गया, बे जलवा हो गया। अक या बांदरी, हम राणी, अर इस तै ब्याह कर लिया, अर बांदी छोड़ दी बे, अक इसकी टहल करणी। अर उसके कमरे में घंटी ला दी बे। अक बांदरी, तन्नै कुछ भी जरूरत हो, या घंटी बजा दिए, मैं आऊंगा। बेबे, वो ठावै राणी, अक इसका आदर हो गया, म्हारा तो कुछ कोनी आदर होया, म्हारा तो घट गया आदर। ठावै अर राणी घंटी बजा जावै, राजा आवै दरबार में तै। ओ बोल्या, अक बोल्या, तन्नै घंटी बजाई? बांदरी तै पूछै। अक ना महाराज, मन्नै तो कोनी बजाई है, राणी बजा बजा जावै है। अच्छा, बेबे सूरज की किरण देव तो, सूरज देव तो उसका गर्भवती होगी वा। राजा नै बेरा लग गया, गर्भवती होगी बांदरी। उसका तो और माया हो गया बे राजा का तो। अपणा उसकी देखभाल सही करण लग गया, बांदी करा। बेबे न्यू करदे करदे उसके पूरा दिन हो गए। राजा भाज्या अर बेबे उननै के करया कि पूरे दिन होण नै हो गए ना, राणियां नै घंटी तोड़ के फेंक दी, घंटी तोड़ के बगा दी। अक राजा नै बेरा नहीं लागा ना इसकी संभाल होवै, तोड़ के बगा दी, तबे उसका पूरा दिन हो गया। वा तो बेबे दर्द में अपणा लोचै, कदे नून, कदे नून। बांदी आगी, बांदी नै देखी अक इसकै तो तकलीफ हो रही। राजा बुलाया बेबे, राजा के बुलाया बेबे, बांदी उन्नै राणियां नै उसकै पट्टी बांध दी अर छोरा हो गया बेबे, अर उसकी जड़ में डला धर दिया। अक डला पैदा होया है तो, अर वो बेबे टोकरी में घाल कै चादर में लपेट कै अर बांदी तै कह दिया नदी में गेर आ। बांदी कदे आएगी बेबे, नदी में तो गेरया कोई ना, उसके कन्यारा धर आई नूं का टोकरी में। कन्यारा धर आई तो बेबे आगे राजा नै बेरा पाट्या आया, अक इसकै तो यो डला होया है। अक अच्छा बेबे, वो एक कुम्हार का अपणा घूमण फिरण जा रहा था, उड़ै देखा तो नदी के किनारे वे गूठा चूसै, चादर में लपटा छोरा। उसकै औलाद कोई ना थी, वो घरां ले आया। घरां ले आवे, उन्नै तो अपणा वीर मर्दां नै बेबे सुथरी ढाल पाल्या। वो हो गया बे 10 साल का। और उस राणी का जुणसी नू घलवाया था ना, कुड़ै नदी पर छोड़्या, नदी में गेरया। उस राणी का बे माथे में डला मार कै नै भाज गया, अपणे घरां भाज गया। उन्नै बे शिकायत करी राजा तै, अक इन्नै गाम में तै काढ द्यो, मेरा डला मारया इसनै छोरे नै, कुम्हार के नै। बेबे वहाँ गाम में तै काढ दिए, राजा नै दे दिया आदेश। तो बाहर चले गए बेबे गाम तै। जाकर अपणा चोखी दूर बेबे गाम छोड़ कर नै रहण लाग गे, रहण लाग गे। बेबे अपणा झोपड़ी झापड़ी घाल कै अपणा लागे करण गुजारा। बे उड़ै धोरै बाग था। बाग था उड़ै, बाग में अपणा वो रुखाळे रुखोळी करा था बेबे, अपणा उड़ै रहवै था बाग में। बाग में ऊपर रूख पै बैठा बे, तळै इतना बड़ा मटका धर दिया पाणी का, अन सुथरा घड़ा, मटका पाणी का धर कै नै बेबे 108 लड़की आई, घूमदी फिरदी, वो नदी में नहाण आ रही थी। अर तिस्याई मरै। उननै देख्या, अक उड़ै, उड़ै हो पाणी। दिख्या बे घणा दूर तै, तिस्याई मरै थी कती। अर ऊपर वो बैठ्या, कुम्हार का छोरा। बोली, "चल आड़ै पीवांगे पाणी।" ओ बोल्या, "ठहरो।" तळै आ गया वो। तळै आ गया, नू बोल्या, "पाणी जब पीऊंगा, पाणी पींदी रहो इसमें तै, अर सात चक्कर काटो इस रूख के।" अर वो भी बे रूख के धोरै। एक बोली, "अक के बेरा के करेगा बेबे, यो तो कदे कुछ कर दे।" एक बोली, बोल्या, "ए, करा था के?" बोल्या, "पाणी पी लेंगे, तिस्याई मरै हैं, कुछ नहीं करदा, करा था के?" बोल्या, "यो।" बेबे पाणी पींदी रही अर उसके सात चक्कर काटदे रही। बे 108वां नै सात सात चक्कर काट दे, फेर वा चालण लागी, अक चालो इब। नू बोल्या, "कित जाओगी? मेरी गेल्या तुमनै फेरे ले लिए सात, अर तुम तो मेरे तो ब्याह हो गया, मेरी बहू बन गई। अक यू के करया तन्नै?" अक हाँ, "इब तो मेरे घरां चालो।" चली गई वे, उसके जुणसी जात की थी, सबके माँ बाप बुला लिए, जिसकी लड़की थी वह, सब तै बता दिया। बेबे उनका भगवान के दया तै 108 के 101 एक छोरा हो गया, 108 छोरे हो गए। ओ फेर लाग गया कहण कुम्हार का, ओ छोरा जो राजा का था बे बांदरी का, अक बोल्या, "पापा, राजा के दरबार में चाल इब।" राजा के दरबार में आगे, अर 108 बहू बेबे में, अर बेबे में 108 छोरे आगे। वा राणी बोली, "महाराज, यू तो वोए छोरा है जिन्नै मेरा डला मारया था।" ओ नू बोल्या, "महाराज, सुणो मेरी बात, सारी बात बताऊंगा मैं। मेरी माँ या बांदरी है अर आप मेरे पापा। अर इस राणी नै मेरी माँ कै मैं होया था, अर मेरी माँ कै पट्टी बांध दी अर डला धर दिया, डला होया है, आप तै नू कह्या गया। अक बोल्या, हाँ। अर बोल्या, बांदी नै भी बुलाओ। वा बांदी भी बुलाई गई दरबार में। अक बता बांदी, तेरे तै बोल्या तू टोकरी में घाल कै उड़ै नदी पै नी छोड़ कै आई? अक हाँ महाराज, राणी नै मेरे तै कह्या था, नदी में मेरे पै नहीं पड़्या, मेरै दया आगी, मैं नदी किनारे धर आई या टोकरी। अर यो कुम्हार का बोल्या, यो लिया, जुणसे नै मैं पाल पोस कर, मैं यो भी मेरा पापा। अर जब मैं 10 साल का होया, राणी का बोल्या डाला मार कै गया था, नू मार कै गया था मैं डाला। अर पापा, या मेरी माँ है या बांदरी, अर आप मेरे पापा हो। अर वे राजा तो खुश हो गया, 108 तो बहू आगी, अर वे 108 पोते हो गए, मौज होगी। राजा नै वे तीनों राणी तो इसी जगह करवा दी, कड़ै उड़ै सारे जिनौर खांगे उन्नै। अर वे वो बसे राणी बांदरी नै बे इसा वंश चलाया। या बस्यां की कहाणी बे, कति पुन्न होगा अर बे जुणसी बाण कहवा कहियो, जुणसी सुणो सुणियो बेबे। बहुत धर्म है बे बस्यां की कहाणी बे। सारी बाण छोटे बड्डे नै बे, सब नै राम राम।